अलबेला होगे तुलसी बाबा। तेरी मया मा रांगरेला होगे। चलिए, अलबेला होगे तुलसी बाबा, तेरी मया मा रंगरेला होगे। अलबेला होगे तुलसी बाबा, तेरी मया मा रंगरेला होगे। तेरी मया मा अलबेला होगे ना, तेरी मया मा अलबेला होगे ना। रंगरेला होगे तुलसी बाबा, तेरी मया मा रंगरेला होगे। अलबेला होगे तुलसी बाबा, तेरी मया मा रंगरेला होगे। जय हो। ससुर ले मइके आए तीजा के तिहार मा, तीजा के तिहार मा। रतना ला तुलसी खोजे अंगना दुवार मा, अंगना दुवार मा। तीजा पोरा के पावन महीना आगे, रत्नावली 3 दिन बर तीजा चले गे। तुमन ला बढ़िया लगत होही, बढ़िया साड़ी मिलना हे, 1200-1500 ब्रांडेड वाले, तुमन ला काबर बढ़िया नइ लागही? दमांद मन घलो कहि ले करो, कथों झल झल हम झल पैंट शर्ट तहू, तहन बने तिहार हे तीजा पोरा बर। कइसे? ढम ढम ढोलकिया बाजे, फुलवा के फुलेरा साजे, धनी बर प्रीत जागे हो, तीजा पोरा के तिहार बहिनी नेक लागे हो, तीजा पोरा के तिहार दीदी नेक लागे हो। लेकिन तुंहरे मन बर अच्छा हे, काबर आगे तिहार तीजा के, तहन मरना होगे जीजा के। दीदी ल हमन धर के ला लेन, जीजा ल रांधे खाय नइ आय, बड़ा मरना हे कि नइ हे? नारी के बगैर चूल्हा चौका गृहस्थी बहुत परेशानी होथे गा। रत्नावली के सुध म बइहा भूतहा हो गे रिहिसे बाबा जी। कइसे? रतना के सुरता दिन रात सतावे ओ, रतना के सुरता दिन रात सतावे ओ, ओला बइहा बनाए वो, ओला तैं दीवाना बनाए वो, ओला बइहा बनाए वो, ओला तैं दीवाना बनाए वो। रतना के जाए ले अकेला होगे ना, रतना के जाए ले अकेला होगे ना। अलबेला होगे तुलसी बाबा, तेरी मया मा रंगरेला होगे। अलबेला होगे जे बाबा, तेरी मया मा रंगरेला होगे। जय हो। आओ देखे न ताव निकल गे 12-1 बजे रात कन। भादो के महीना, अंधियारी रात, बादर गरजत रहय, पानी बरसत रहय, कोई चीज के परवाह नइ करिस। नदिया म लबालब बाढ़, ओ साल भयंकर पानी गा, मैं रहंव, तुमन नइ, ओ समय तुमन जनम नइ ले रहे हो, विचित्र पानी गिरे रहय। नदिया पार करके निकल गे बाबा जी। रत्नावली आश्चर्य से भर गे, कथे, "स्वामी, तैं इतना रात के बेरा तैं आए, तैं आए कइसे?" तुलसीदास कथे, "ले, उल्टा चोर कोतवाल ला डांटे। तिही मोला ही कि नदिया म डोंगा भिड़ा रहे, तेन डोंगा म पार करे हों, ऊपर से नीचे रस्सी लमा रहे, तेन रस्सी म झूल के चढ़े हों, अउ तैं मोही ला पूछथस कइसे आ गेस कि पगली?" पूरा मामला रत्नावली समझ गे। तोला कंफ्यूजन होथे माय डियर हस्बैंड किहिस, तोला भोरहा होथे स्वामी। कइसे भोरहा? जेला तैं डोंगा समझ के नहाक गेस, तेन डोंगा नो हे, अउ जेला तैं रस्सी समझ के झूल गेस, तेन ह रस्सी भी नो हे। आप मन जानथो काय? नहीं। हाँ, मुर्दा ला डोंगा जाने, सांप ला ते डोरी ना, सांप ला ते डोरी। मोर ले मिले ला स्वामी, आए चोरी चोरी ना, आए चोरी चोरी। मया मोहनी के का झमेला होगे ना, मया मोहनी के का झमेला होगे ना। तब फटकार लगा के बोले रत्नावली, लाज न आवत आपको दौड़े आए साथ, और धिक धिक ऐसे प्रेम को का कहूँ मैं नाथ। जा स्वामी, अब भी कुछ नहीं बिगड़े हे। तुलसीदास पसीना पसीना हो गे, आँखी उघर गे, मन म वैराग्य हो गे, निकल गे रामचरित मानस के रचना करे बर। बोल तुलसीदास बाबा की। का पसीना पसीना अपन मन भी हो गे, बाकी अपन के गर्मी के कारण। पंखा ल दुरिहा में जानबूझ के लगाओ, मोर हेयर स्टाइल खराब होही, यूट्यूब में खराब दिखूं। हाँ, तो रत्नावली के फटकार से आज तुलसीदास ला सही दिशा मिलिस। फटकार लगा के बोलिस का, हाड़ मांस के काया बर दिए तैं परान ला, दिए तैं परान ला। माया मोह छोड़ के स्वामी भजे तैं राम ला, भजे तैं राम ला। आज ले गोसाई तोर चेला होगे ना, आज ले गोसाई तोर चेला होगे ना। अलबेला होगे तुलसी बाबा, तिरिया मया मा रंगरेला होगे। अलबेला होगे हो बाबा, तिरिया मया मा रंगरेला होगे। तिरिया मया मा रंगरेला होगे, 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 तिरिया मया मा रंगरेला होगे। चलिए, एक प्रश्न से मैं जुड़ता हूं। देखो, दूसरा के आठ ठन भजन चल जही, ततका मोर चार ठन भजन चलथे। नहीं, त बड़े बड़े रथे तक, त मतलब एकेच हे। चलिए बताइए, ये रामचरित मानस लिखा किसने? क्या बात, तालियां बजनी चाहिए। बड़े जिज्ञासु और जानकार श्रोता है हमारे बीच। और हर सफल पुरुष के पीछे एक नारी के हाथ। तुलसीदास के इतना बड़े सफलता के पीछे भी एक नारी के हाथ। वो नारी कोन? ओकर पत्नी। तुलसीदास के पत्नी कोन? हाँ, पुनः जोरदार तालियां। देखो, बड़ी अच्छी बात है, जब सामने से जवाब आता है तो बड़ा आनंद आता है। धन्य है बाबा तुलसीदास और धन्य है माता रत्नावली। तुलसीदास जी जन्म से ऐसे नहीं थे। सब लइका 9 महीना गर्भ में रथे, तुलसीदास 12 महीना रहे। सब लइका रोत रोत पैदा होथे, तुलसीदास जी राम राम कहत पैदा होइस। सब लइका बिन दांत के भोभला पैदा होथे, तुलसीदास जी 32 के 32 दांत के साथ पैदा हो रहिस। हमर तुंहर घर में आते साथ लइका के 32 ठन दांत रही नहीं, बोलथे हड़िया में भर के खेत खार में गड़िया के आ जाबे, रक्सा पिलाई कि वो। ऐसे तुलसी जो अपने पत्नी के प्रेम में इतने आसक्त थे, जतका आजकल के मन हो जाही तो बोलथे मेड़वा की डारबे। What do you mean by मेड़वा? देख, उठ कथे तो उठथे, बैठ कथे तो बैठथे। हिंदी में कहें तो जोरू के गुलाम, और छत्तीसगढ़ी में कहें सीधा सीधा उसने अभी कहों तो इसने मैं घेरी घाव नी कहत रहा। ऐसे तुलसी आज इतने बड़े संत हुए, कैसे? How is this possible? मालिक के कृपा और पत्नी के प्रेरणा। बात बहुत है, मैं सीधा भजन से आप ला जोड़ा हूं। तुलसीदास जी पहले गृहस्थ थे, हमरे तुंहरे जैसे परिवार वाले रहिस, लेकिन घटना ऐसे क्या घटे कि संत हुए, सीधा भजन के समझ में आएगा।